तेज हो यमी सब के सुतले रह जाला ताले खाना बना देला कम तेज काम कहो बहुत कलुरा हो सरवा एक लठिया के मार दो हां त ओकरा से लाओ कोई कितना दिन से ना तो जाता कितना न कलुरा हो कोड़ुआ हो तो कोड़ुआ ना कोड़ुआ सारो भोड़ुआ हो ए बातो ई कुल काहे बोलत रे कर बात एकरा पास भरवा रखना तबरू भागे हम भरवा रखला चाहिए हो जाए ए गाड़ी के तरह के ना सारे कोई नहीं साला मन तनी बूढ़ बा देखी बार के बूढ़ हो अभी टाइटे बा लवा सना मार के चल गइल हो माने के पड़ी जा जाओ एने हाथ लगाओ तनी बुझाता तो असली गरम आइले बा पति है पति है मरवावा तनी हम माजा कितना लोग के भेटल का एगो का नाम बाकी केतनो करिया गोल ना भइले एसनो पाउडर लगावला से भैया ओ नाच के जोकर मोटा जाता खाली संजिए बहने पिटैला से ई नाच के जोकर मोटा जाता संजिए बहने पिटैला से आकि हमनी के सारा नचनिया परसार से खाली बुढ़वा सरवा के गोइला से हमनी के सारा नचनिया परसार रत्न जा खाली है पैड वाला के यहाँ गोइला से ना पैड वाला कर लिया ना पैड वाला कर ए काका ए जाना मत और सारा नचनिया पासा पैड वाला के यहाँ गोइला से ए जाना मार दो बड़ा वाला के बेटा बच पछाड़ी से मार के चल गई खैर कोनो बात नहीं के पछाड़ी से मार के चल गई बड़का बहादुर हो गई कबो हमारे गांव को भेटा जाओ तो हम कबलपुर ईमानदारी के साथ कहतनी ईटा से मार के ऊपर मीठा ना फोड़ देखनी तो हम अपन बाप के बेटा ना हम कोनो दोगले के बेटा होइले पछाड़ी से मार के चल गई बड़का बहादुर हो गई है खैर कोनो बात नहीं के का कहला भैया जब हम खैले बानी ये गांव के चाउर इतना न कस के हो गइल बानी हम पाउर तो कहनी दे जब भाई एक पाला पली अपन देखा के चलिए गइली सो तो रहे एगो हम भर बचल बानी तो चल के हम अपन देखा दी कहे के मतलब बा भैया जे हम अपन प्रोग्राम देखा दी एकरा में खिसियाए के बात नहीं खे ऐसे कि एने नदी ओने नदी या पीछे गांव में बाई मर जाती तो का कही भैया क्या कही रहुआ लोगनी से कोई से कहता नहीं भैया हो कि गाड़ी में वोट के कि वकील के कोट के गाड़ी में वोट के कि वकील के कोट के अब मर्जदी के हाई बिगड़ल नदी वाला रोड के बातें कुछ ही अलग बा ऐसे जे नदी तो हऊ पुल पूरिए देले बा हाँ जी ऐसे कहतनी कि गाड़ी में वोट के कि वकील के कोट के अब मर्जदी का कोई नदी वाला रोड के बातें कुछ ही अलग बा रिश्ता में सगाई के औरत बिना लुगाई के रिश्ता में सगाई के औरत बिना लुगाई के आ मर्जदी गांव के नदी के धरी धरी हगाई के बातें कुछ अलग नचनिया आदमी सोजिया भइले चल गई है बाप हो बाप करते करते तले पचरा नीचे झांक के देखतनी तो हेतना धराइले बा हमार बुझात रहल जे ये बिना भोज में के चीज धराइल बा बाप नीचे से वो न सुगंध उठैल
हम पूरा जोशे में रहनी हो केहू में ओकरा के बालुए में पहुंचानी हो नीचे झांक के देखा तनी तो खाली मारता के पिया लोग और तो का कहलो खैर कोनो बात नहीं के इन्होंने के बात कहता नहीं अपने बात नहीं के कहत सबसे पहले कि न बोली ने झूठ न बोली ने सच न बोली ने झूठ न बोली ने सच हमार जरिए से आदत बाकी है लइकाइए से करतनी नाच का करी नाच के प्रशंसा बड़ा खराब नशा बा का करी नाच के प्रशंसा बड़ा खराब नशा बा कि हमने के सोम नचनियन के सफा माल गुरु के दासा बा ये बड़ा तो मने ठीक बा मर्जदी गांव में बनी जाता फेंटा गइल बा रहे वाला न तो कहीं बाप हो बाप ऐसा जगह भेटा जाला सफा बुझाला जे समाज समिति में बनी जा लेकिन गोइला पर सफा बुझाला जे भैंस समिति में बनी जा आ नीचे से उन सुगंध उठावेला फिर उ सब बात हटाई लोगनी एने ओने के बात अपने बात नहीं के कहत एगो तक केतना यात्रा बना के निकलल बनी ससुरारी आ साला रास्ते में कोई वो जात से पीटा गई हमरे काम नहीं थे भैया हो साला ससुरारी 5 साल के बाद में जाता नहीं हो ससुरारी जाए के कारण हम ई बात कि शादी क के ओइनी हम मेहरारू के मुंह न देखने की कौना कलर के फेटाई ले दिया अब तो 4-5 को संगतिया भेटा दो सब पिया करा चले पटनरो तनी पी लवा जाओ भट्टी के दुआरी गइला पर 1.5 बोतल साला भट्टी के दुआरी सुतले रह गइनी हो आ इतना लव से धइयो देनी हो अब जानते बने लोगनी कि दिल है कि मानता नहीं कितनो पियल जाला कितनो औकात हो जाला फिर बयान भइले दिल है कि मानता नहीं वही मैया हो गई ना दिल है कि मानता नहीं अब बिहान भइले मेहरारू के विदाई रहल दादा हो दादा मेहरारू के मुंह ना देखनी कौना कलर के भेटाई दिया अपन घरे जाके हमर उन शिकायत बोलिए दिया सास हमार तर फोन कर तो उनकी दमाद रोवे साचो के मौला बानी तो ही टेंशन से मारे आज ससुरारी निकलल पानी आज फिर मर्जदी गांव में दारू खोज के पिए आ ससुरारी चाहिए चला तानी पहले से बतानी ये बड़ा बिना मुंड बनोले चोट क्या बताएं हमारे के बेटिया थे तो क्या कहले 5 साल हो गए बा आज सुंदर दामदा उतरन घर है तो अपनी भाभी से पूछे खाना ना बनी लग नहीं है भाभी रे कहाँ घूमत रही घर में रहनी आज सुंदर दामदा उतरन घर है दामदा हाँ क्या करे जावत करे क्या करे कोई के बुलावे हमरा के बोलावे हां रे मैं कह दी है कि हम ना जाए सुन भाभी अब आओ तो खाना ना बनेले बड़े खाना हां ओके खाना बना के ना खिया ओके के लात जूता खिया मारे दे पहले सब बंद देखी जा दिल है ईमान नहीं अपन कर सारी वाला किसी के मारे ले ले बनी एक मुठ एक बोतल दारू हालांकि ये खाना पिए तो ससुरालिए पहुंच जाइए पिए तो निकल रहल बानी ये बेरा ससुरालिए को लोग पूछी जितने लंका में आग लग रहे वही तरह ससुराली में आग लागी साला गजब एकरा में मौजूदा सेंट कोनिया बा एगो तो साला कहियो के नहा तो नहीं छे आ तबो देखी लोगनी ओतने चमकता खैर कोनो बात नहीं है प्रिय तो चल ओए बिकार भाई अरे कौन साला है रे
मरते हो मैं कौन है कहने रहे राम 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 का हो का समाचार बा समाचार पुरान के बाद तुरंत के बाद आई नया नया कपड़ा झाड़ झूठ के कहाँ निकल गई बड़ा सारा घर है कपड़ा लेनी वाली बात बती हमरे से हम लहड़ी वाला बात बोल ना अब तू कैसा का आदमी बड़े हम यात्रा में निकल बनी अब बिलाई कोने रास्ता काट देला हम बिलाई का रास्ता काट देनी सारा में गलती नहीं है हमरा में गलती बा इतना यात्रा में हम निकल बनी तू जानत रहो ये बड़ी तो पूछ करी तो का हो गई बताई बा कहां जात रहो ससुराल ससुराली जात रहो हैं हाथ में देखती दारू के बोतल बा आज पिएंगे और ससुराली में आग लगाएंगे ताकि ताकि ससुरालियों को लोग वो जाए कि हाँ फलाना के दामाद को सड़का पारे दारू पी के ससुराली ना जाए जला काहे न जाएला काहे ना जाए जला तार ससुराली हो तो अरे ससुराली में तो तू दारू पी के देखो हम जाई या ना जाई तारा क्या करे बा का करे के बा हां ए मर्द बात मान के चलो तू दारू पी के ससुराली जाता रहो हैं अब पियला खइला में तू के करो को बोल दे मान के चलो तू अपन सास ससुर के करो तू गालियां दे दे रहो हैं तो तार